तो नमस्कार, प्रणाम, स्वागत बा रउआ सबन के राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताई आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर। भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी रंगदारी स्पेशल सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना ही मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी, गायकी में कदम रखले बानी, गायकी रउआ के पसंद बा आ रउआ के बढ़िया बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए तो रउआ समन के निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे सैड सॉन्ग, चाहे वो अपने मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, चाहे म्यूजिक बनवा सकिले, वो बिल्कुल वो चीज़ चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारे चैनल पर आ गए बानी, चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार आयल बानी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। ऐसे कुछ दिन पहले वो गाना मार्केट में ब्लास्ट कर रहे खेसारी लाल यादव के कि चढ़ली जवानी देह टूटे अंगड़ाई के, कि चढ़ली जवानी देह टूटे अंगड़ाई के, सजनावा भजनावा गावेला रघुराई के। तो यही ट्रैक पर रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एक जनी अपना पति से, अपना यार से परेशान होके एक दिन अपना सखी से कहत तरी कि ये सखी, ना हमरा ससुरा में चैन बा, ना हमरा नैहर में चैन बा, आखिर हम कहा करी, बहुत परेशान बनी सखी। देखी कैसे कहत रही अपना सखी से कि ससुरा से नैहर ले महचल हाहाकार हो, कि ससुरा से नैहर ले महचल हाहाकार हो, एगो हवे जिला के नामी, एगो खून खार हो, मजनुआ हो माफिया भातार रंगदार हो, मजनुआ हो माफिया भातार रंगदार हो, कि डरे थर थर कांपत सखी जियारा हमार हो, कि डरे थर थर कांपत सखी जियारा हमार हो, मजनुआ हो माफिया भातार रंगदार हो, मजनुआ हो माफिया भातार रंगदार हो। ये सखी तो उम्मीद करतनी मीटर रुआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवावल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकते। रुआ के बिल्कुल उसी चार्ज पर फुल गाना मिल जाए। इससे पहले रुआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर हमरा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भी क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना ही, हम तो राइटर रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रुआ ऊपर डिपेंड करते रुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।